रुक रे, कित था रात नै? ऑफिस में था बाबू। जब तेरे तै नू कह रखी मन्नै, सांझ नै घर ना आणा है। तो ऑफिस में काम था, नहीं डटूं। नौकरी छोड़ दे। नौकरी छोड़ दे, मेरे खां का के? इननै तो तू पागल बणा देगा, पढ़े लिखे कोन्या। मेरे तै जवाब दे, इसी कौन सी कंपनी हो जो तेरे पै रात नै काम करवावै है? भरटा, तू मेरा भाई है, तन्नै मेरी मेर लेणी चाहिए। अब तो दुख साव है। मन्नै तो आज बेरा पाट्या है, हर तीसरे दिन लेट आवै यो। फिर क्या बात होगी? थमनै मैं शाबाशी देणी चाहिए भाई, छोरा काम करै है वार सवेर तै ही, अर थम ऊपर तै मारो हो। छोरा सही कह है, 9 तै 6 ड्यूटी है तेरी, बाकी टाइम कित रह्या करै? के ड्यूटी फिक्स है 9 तै 6, ओवर टाइम भी लाग जाया करै कदे कदे। हाँ भाभी, तू कती ठीक कहण लाग रही है। अर मेरी भी या ए सलाह है, बढ़िया ओवर टाइम मार, साल दो साल म्ह आया कर घर नै, कोई जियो चाहे मरो, तन्नै के मतलब है? फिर क्यों सिर पर चढ़्या खड़्या है इसकै? तू तो निठल्ला सै ए, काम करै सै अगला दिन रात। सोच कै देख, नींद पूरी कोनी होवै इसकी। आड़ै तो किसे नै गलत नै गलत कह दे नै, तो बात गलत कहणिये पै उठै है। ठीक सै। घर नै आया हूँ, आज सारे गल में पड़ गए मेरे, टूक कोनी खाण दिए। तो तनख्वाह 15,000 रुपये दे है, बाकी रुपये कड़ै जां तेरे? और मेरे खर्चे कोनी, घेटी मोच दो मेरी, मर जाऊं इस तै आच्छा। मेरी बात सुण ले, रजिस्टर ले ले। हाँ भाई, खर्चे नै के तू फीम खावै है, नशा तो नहीं करण लाग्या किमे? हाँ सही है, ये काम और कर दे। अरे तू मर लेगा भीतर रह के? नू तो सोच ले, थारा बड्डा भाई, के बोलो हो? जी तो इसा करै उल्टा चल्या जाऊं। अरे तू जा ना, रोटी खा ले। चल्या जा। सुणै के? मैं तेरे कान पर मारूंगा। के है? के बात होगी इसी? अच्छा, बात भी कोनी हुई। मन्नै बेरा है, तै मेरे का साफ बणै है। बाबू के कान तन्नै भरे होंगे। आगे लेट आवै है, एक आध बांधा कोनी। मन्नै किसे तै किम्मे भी झूठ बोलै? मैं झूठ क्यों बोलूंगी? तमनै दिखदा कोनी के वे के घर तै बाहर रहवै हैं, इसे घर में रहते होंगे वे भी। बाबू नै मेरे चार आंगली कोनी बढ़ा दी आज ताईं, लेकिन तेरे काण मारी है। क्यों घर के पाड़ तिवाड़े करण लाग री है, बेशरम? जब मन्नै पाड़े तिवाड़े करवाणे हो तो थारी साइड क्यों लेती मैं? और घर के चाहे किम्मे कही जाओ, मन्नै तो थारे पे पूरा विश्वास है। तम मेरे पे शक ना करया करो, मैं थारे तै बहुत घणा प्यार करूँ, आप मेरे प्राणनाथ हो। ये फंड ना करै, किसे नै सही कह राखी है, एक चलत्तर हो मर्दां में, हो सै लाख लुगाई में, तो वह चलत्तर करण लाग रही है। मन्नै बेवकूफ बणावै के? काण घरां बैठ जाऊं मैं, ले काम धंधा कनी टाल कर दूंगा, कौन कमा के ले आवैगा? तू कर ले नौकरी। अब मैं थारे तै क्यूकर यकीन दिवाऊं? मन्नै और एक ढाळ चलत्तर करणे कोनी आवै, और मैं खुद चाहूँ तम कमाओ, जब तम ही घर नै बैठ जाओगे तो घर क्यूकर चालेगा? दिमाग खराब करण, ये रो के ना फंड करण लाग गई। कितनी बार कहूँ मैं, मैं कुत्ते मेरा हाथ ना लावै, बस। मन्नै ठीक देखणा चाहवै ना, तो आड़ै तै खड़ी हो ले। यो गुस्सा ठीक कोन्या। मैं इनको तो खड़ी हो ले ना, मैं और मार दूंगा दो चार थप्पड़। ये चलत्तर ना करै। कित्ते कोन जाऊं मैं। तो कोन खड़ी हो जी? मन्नै तो देख के दुश्मन लागै है। मेरी पार कोन बसण दी ना, तेरे पे घेटी में गूंठा दे दूं। तो मैं कहण लाग रही, मन्नै किसे तै किम्मे कोनी बताई। ते खड़ी हो कोनी। कितनी पीट ले, कोन जाऊं मैं। तो तू ना जाइए, मन्नै बेरा असली नीच है, तू मानना कोनी। अरे के कमारी बिना रकली? के बात? आगी मेरी याद? अर फोन कित है? यो रहा। जब ना ठाणा तो क्यों राखो? फोड़ दो इसनै। यार दिमाग क्यों खराब करै है? अच्छा दिमाग मैं खराब करूँ के? सवेरे कितने फोन कर लिए, कम तै कम आदमी ठा कै नू तो कह सकै कि मैं बिजी हूँ, मैं फोन ना ठा सकता। अरे कोई कारण होगा, मन्नै कोन फोन ठा तो। हाँ किमे यार, सीधी सीधी नू नाराज ना होया करै। देखिए, तेरे गुस्से पे है ना यो चेहरा कोन खिलता, तू मुस्कुरांदी बढ़िया लागै है। हाँ, ये बात है ना, आड़े सीमित है थारी, ठीक सै, घर नै जाए पर तम भीगी बिल्ली बण जाओ हो। फोन ठाणा तो बहुत दूर की बात है, मन्नै भूले जाओ हो, मेरी तो याद ही नहीं आंदी। जिस परिस्थिति आया था, वह परिस्थिति आड़े खड़ी होगी। आज मेरे बाबू नै मारे मेरे, और घर क्यां कै शक हो गया। मारे? क्यों मारे? अब रात नै थे आड़े, मैं लेट गया। जांदे ए नू बोल्या, तू कित था? मैं बोल्या, बाबू, आरती नौकरी थी भाई, काम तो करणा ही पड़ेगा। बस, लाग्या मटाए मटमाण। तो यो के मतलब है मारण का? और बड़े हो रहे थम ही, बताओ, हाथ ठाणा कोई अच्छी बात सै? इब के करां? के करां? थारे मुंह में जबान ना थी, उल्टे जवाब दे दो। और के कहूँ उस ती? के कहूँ? के छोरी तै मिलूं मैं? फिर एक और लुगाई है। तो आज नहीं तो काल बेरा तो पाटना ही है। अपना खुद का मुंह तै बता दोगे ना तो अच्छा रहेगा। तो यार बाबू, ऐसे नाराज ना हो, मैं एक बात कहण और आया हूँ तन्नै कि मैं रात नै कोनी आ सकदा। सिर्फ क्यां तै? बताऊं तो था, ये घर क्यां का शक हो गया? मन्नै उसतै कोई मतलब ना है, ठीक सै? नू रुस्सैगी के? हैं? अपने घर क्यां नै आप समझाओ, क्यूकर समझाओगे, क्यूकर नहीं, ठीक सै? अरे यार, समझाणा तो अपने आप ती पड़ेगा। अक मैं शादीशुदा हूँ, मेरे भी परिवार है, एक घरआली है, लेकिन मैं तेरा साथ थोड़ी छोड़ूं हूँ, लेकिन पर रात नै कोनी मिल सकते। चल ठीक सै, वे बात तो ठीक है, पर मैं एकली आड़ै क्यूकर रहूंगी? अर थमनै बेरा है, रात नै मन्नै भूतां के सपने आवैं हैं, डर जाऊंगी मैं तो। भूत आवैगा ना, तो वो मैं ही सूं, और किसे भूत की हिम्मत कोनी। अर नू कर, तैं तेरे भाई नै बुला ले, तैं दूर रह ज्यागा, दिक्कत के है? भाई नै तो मैं बुला लूंगी, पर थमनै एक बात और याद है, मन्नै घर नै नू कह राखी है कि मैं नौकरी लाग री हूँ, अर जै वो आड़ै आ गया, मेरे धोरै रहण लाग गया, तो मेरी पोल नहीं खुल जाएगी कि मैं किसे की नौकरी करूँ हूँ? सुण, एक दिन तन्नै मेरे ती बताई थी, अक तेरा भाई लोभी है, दे दूंगा 1000-2000 उस ती भी मैं। अर घणी दिक्कत आवैगी ना, तो आड़ै नौकरी लगवा देंगे, दोनों भाण भाई रहियो। चलो ठीक सै, थम बैठो, मैं पाणी लाऊं थारे खातर। मेरी टेंशन ना लिया कर। समझ गई? जा पाणी लिया। अर सुण मेरी बात, मैं दूध पत्ती गेर ले यार, सिर सा दूखै, ठीक सै? ठीक। हाँ, लिया। पवन, तू आजकल बातां नै गौरदा कोनी भाई। के हो गया? क्यों? लोन वाला काम खातर कितने दिन की कह राखी है, करवाया भाई? अरे यार, पहली बात वो याद कोनी रही, दिमाग खराब हो रहा तेरी कसम भाई। दिमाग तो आपे खराब रहेगा तेरा, इतना सुथरा परिवार रहा, उस छोरी में तन्नै के दिखा है? इस मैटर में नहीं बात करना ठीक कोनी। ठीक क्यों कोनी? तू नू बता, ताई सै, माँ बरगी है, तू मेरा भाई है, तू गलत करण लाग रहा अपने परिवार गेली। यार, मैं किमे गलत कोनी करण लाग रहा। गलत ही करण लाग रहा भाई, दो नावां में सवार होण की कोशिश ना करै, डूबेगा। तू मेरा दोस्त सै, ज्यां तेरे ती सच्चाई बताई थी, अर तेरी बात तै नू लागै है, तू मेरा राज सै ना, घर नै बतावैगा जाके, बता दे भाई, ठीक सै, मरवा दे मेरे छित्तर और दूं। जो तू करण लाग रहा है ना, इसमें छित्तर ना लाग्या करै, आदमी खुद ही खत्म हो जाया करै। अर पंडित लक्ष्मी चंद नै के कह राखी है, घड़ा पाप का भर रहा है, हो रहा सै फूटण नै, हृदय बीच चानणा कर ले, अमृत रस घुटण नै। अरे तेरा इतना सुथरा परिवार रहा, इसी भागवान तेरै लुगाई रही, लक्ष्मण वर्गा तेरा भाई रहा, अर फिर भी तू बाहर मुंह मारदा हांडै, तड़कै बेरा पटैगा तो के होगा? भाई, सही है तू, मन्नै दोस्त मान्या था, मेरे दिल के राज खोल दिए, इब तू मन्नै ज्ञान बांटण लग गया। तू नू कर, जा, म्हारे घर नै बता दे, अर मैं किमे खा पी के मर जाऊं, फिर मेरी लाश नै ले जाएंगे। पागल है के तू? तो और के करूं? अरे तेरे तै नू कही थी, किमे नहीं बताऊंगा घर नै। मेरा फर्ज है। मेरी कसम लागै, बस आगे इस बात का जिक्र ही नहीं करेगा कद्दे भी। ठीक सै भाई, मैं तो कोनी करूँ। भाई, ये संजोग हो हैं, उस कारण मेरा मिलना ही लिखा था इस ढाल। ये संजोग है के? संजोग सै भाई ये। गलत है यो पवन। भाई, मन्नै नू ला ले, उसमें नू दिखै है, अक मतलब म्हारा अधूरा प्यार था, अर जिद हम मिले, हाँ। ठीक सै, तड़कै नै तेरे गेल किमे गलत हो गया ना, तो मन्नै ना कहिए कि भाई तन्नै कदे कही कोनी मेरे ती। सही है, मन्नै कसम दी थी रे, इस बात का जिक्र नहीं करेगा। तो मैं कोनी करूँ जिक्र। कह दी रो, के कहोगा? तन्नै कहूँ मैं, ना कि घर क्यां नै। मन्नै भी ना कह्या करे, अर ना एक काम करे, इस दोस्ती नै खत्म कर ले, तेरा मेरा कोई वास्ता कोनी। चुप हो जा, दोबारा ना कह दिए बात। तू जिसा भी है, जो भी तू करेगा, तेरे साथ खड़ा पाऊंगा। इस बात का जिक्र आज कर दिया है, दोबारा कोनी करूँ। तो यह बात मैं तेरे कहूँ यार, तन्नै बेरा मैं तेरे बिना कोनी रह सकदा। एक तू ही तो है जिसनै अपना दुख सुख की बात बता ली हूँ, ना कौन है मेरा। चल ठीक सै, आ जा, मस्का ना मारै। रे नोले, ना फाळी बिठा दूंगा। बाबू। हाँ। मैं भिवानी जाऊँ हूँ। के करण भाई? मनीषा का फोन आया था बाबू, वा बुलावै थी। इसा के काम हो गया उसनै जो तन्नै बुलाण लाग रही है? मन्नै कोनी बेरा बाबू, बोली भाई भिवानी आ जाइए कमरा पे। अरे बुझू भी था, तेरे ती जितना कही है ना, उतना कर ले। फालतू ना बोल्या करे। ठीक सै तो मैं हो आऊंगा, तू के करेगा जाके? बस्सा का इसा ए काम सै, कोई ठा ले जाएगा तने। बावला रह के, इसा मैं पागल हूँ या अनपढ़ सूं? राह का मन्ने बेरा, बस स्टैंड पर उतर के कह दूंगा, दो भाई आली गाल में जाणा है, 20 रुपया में टेम्पो आला जमा बाहणा के आगे तारेगा। कै दिन लगावेगा उड़ै? देख, रोटी तो मेरे तै पूगै कोन्या, सही बता दी तेरे तै। इब कै दिन के बेरा, अगली नू कह दे भाई यार, 5 दिन रह, 7 दिन रह, 2 दिन रह, अर के बेरा उसे दिन भी उल्टा आ जाऊं मैं। जै इसी ए बात सै ना, तो मैं भी तेरे गेल ए चालूं सूं। अरे इन डांगरां नै कौन संभालै है, तीन तीन बांध रह्या। तेरी ताई पै सुन के जाऊंगा, वा संभाल लेगी। ताई पे खुद के तो बनता कोनी, तेरे आला पास टेक रह्या तू। आज ताईं किसे काम नै नाटी सै म्हारे नै, हैं? सारा काम करे सै भाज भाज के अपने घर का, एक दो तीन डांगर और संभाल लेगी, कुछ ना होता। तन्ने तो जद्दी बांधणी है बाबू, जड़ै मैं नू कहूं मन्ने जाणा है, नू कह गेली मैं भी चालूंगा, टाला करे कोनी, चाल पड़िए। फिर मेरा लाडला बेटा कोन्या, तेरे बिना जी लागे सै मेरा किते? मैं तो कोनी नाटदा, पर वा जांदी नू कहैगी भाई बाबू नै क्यों ल्याया, मेरे ऊपर दो डांट मरवाणी तन्ने। कुछ ना कहवै वा, मैं भी चालूंगा। तड़कै मैं मोड़ बांध के जाऊंगा ना, नू और कह दिए, तेरी जगह मोड़ मैं बांधूंगा और फेरे भी मैं ले लूंगा। दिखै फोड़ा सै, मैं बैठा दूंगा। जाता रह। सच्ची बात पर तो छोह ठैक रहा है। डटी रह। ससुरा यो काबू में ना आंता। भाभी। हाँ? अभी कट्टा कै हाथ लगवाइए। हेलो। हाँ। के था यो? कित के था? मन्ने पागल बणाओ के? के पागल बणा दिया, के हो गया? अरे होया भी कोनी, रिश्ते नात्यां नै जमा ए भूल गे। अर सुण, मैं तो तेरा स्टेट आंख्यां पट्टी कोनी बांध रह्या, मन्ने दिखण लाग रह्या है, थम भीतर लिकड़े हो, हैं? पागल बणाओगे मन्ने? छी, इतनी गंदी सोच आपकी। और उसका हाथ में दर्द सै, उसने मेरे तै कह दी, भाभी, खळ का कट्टा उठवा दे, थोड़ा ऊपर नै सरकाणा सै, बस। क्यूं मन्ने चराण लाग रही है? और माणस कोनी थे घर नै, हैं? वो माँ नै बुला सके था। तो मैं टूटी तळै हाथ धोण लाग रही थी, उसने मेरे तै कह दी तो के जुल्म हो गया? समुद्र में गोता मार आई, रहण दे, मन्ने पागल ना बणा, ना मैं तेरै मार भी दूंगा। मैं बताऊं, इतनी जुबान मेरे ऊपर चालण लाग रही है, उसके सामने जाके बोल, उस ताईं कह। तन्ने तो प्यार की डोर तुरंत तोड़ दी, विश्वास ही कोन्या। अरे इज्जत भी कोई चीज होंदी होगी, पालने कहूंगा, के सोचेंगे लोग, ये भाई ना कहूं, तू कोनी समझदी। तो मेरे पे विश्वास कोनी के? ये मंगलसूत्र बांध रही है ना, इसे तोड़ के बगा दे, अर खुल्लम खुल्ला मिल ले। इस मंगलसूत्र की लाज है, अपणी आंखां ना खोल। मैं तेरे कान, चल, चल, चल भीतर, दिमाग खराब करना रही हूँ। किमे रपिये पड़े हैं के? मेरे धोरै कड़ै तै आवैं थे। अरे उसके दे के आणे हैं, रामचंद्र के। फिर मैं के करूं? छोरा तै कर ले बात। पिछली साल बिरसम ली थी, वो चक्कर काटण लाग रह्या है। ओ ना रे। हाँ बाबू। उरै आइए भाई। के कहो थे? भाई, मन्ने किमे पीस्यां की जरूरत सै। पिछली साल बिरसम ली थी, वो लटकण लाग रहे हैं। अर वो पंचायती पाणी लिया है। पीसे तो कोनी बाबू, खर्च हो गए। खर्च हो गए? हाँ, खर्च हो गए। नू के कलड़े कलड़े देखो हो, 15,000 रुपये तनख्वाह मिलै सै, वा किमे तो भाड़ा तोड़ण लाग ज्या, अर किमे मेरे वो थोड़े खुद के खर्चे हैं, अर किमे फोन करके कह दे, घर की नूण मिर्च खत्म होगी, फलाणी चीज खत्म होगी, नहीं ल्या के दूं तो मुश्किल। घर में 15,000 रुपये लागे हैं। क्यों, खर्चा कोनी होंदा? कितना सामान ल्यावै सै महीना आले दिन? 5 किलो महीने की लागे है चीनी। तो चीनी आवै सै के, और सामान कोनी आंदा? बाबू। नूण मिर्च का रुपया आ जाएगा। बाबू। बेवकूफ बना रहे हो। खिचड़ी ना घोलै। ए, नू दिन में रखा खाज दी, घर के बारणे। रात नै 6 बज दिए, अर घर दिखण लाग ज्या है। एक्स्ट्रा काम करया करदा, किमे कमाई आ करदी। मेरा मार है थमने, अर मन्ने चूं भी कोनी करी। क्यों? मैं थारी इज्जत करूं हूँ। तू तो ठीक है भाई, तेरा बाप का तो समझ में कोनी आंदी। के बात है? मन्ने न्यू लागे सै आखिरी में छोरा नै घोट घोट के मारेगा तू। छोरा कती सूखदा आवै सै, जीणा हराम कर राख्या तन्ने इसका, बस लेण दे इसका ढूंढ। ये ढूंढ की टेंशन में खांदा ना पींदा, दिन रात न्यू भी ना देखदा, घर में बड़ै सै के ना। नू मरेगा तो मरेगा, घर के खर्चे ठाणे पड़ेंगे। देख, कुकर नीची नाड़ करके भीतर बड़ गया। ना तळ दे उसने कढ़ाई में के। किमे न किमे जरूर हो रहा इसके। हाँ, यो और बहम बाड़ ली। बहम के बाड़ूं हूँ, बात पूरी बतांदा ए कोनी। ठीक सै, बता देगा, बैठ जा आराम तै, क्यों सांस चढ़ा रहा? मैं तो बैठ जाऊंगा, अगले ने के जवाब दूं? अरे के कहे यार, सवेरे पहली नू तो देख ले, मैं घर ना हूँ, मरवावैगी तू। अरे वो बात तो ठीक सै, पर आपने मेरे ते एक बात कहेड़ी है कि तन्नै आधी रात ने किमे काम हो ना, तो ही मेरे कन्नै फोन कर लिए। तो ये बात आधी रात कोनी, सवेरे पहला है। मेरी घरआली के धोरे सुत्या था मैं। ये तो शुक्र है मैं इस ते लिकड़्या। बोल के कदी। ये सारी बात छोड़ो, मेरे बाबू और मेरा भाई आ रहा स्टेशन पे, उन्हें लियाओ जाके। स्टेशन पे क्या तरह की? वो मन्ने कोन बेरा, रेलगाड़ी में आ गए वे। चल तू 1 मिनट रुक, मैं करूँ जुगाड़, फोन कर। हाँ, ठीक सै, तावले। डिम्पल ए साथ सै इस टाइम पर। हेलो। हेलो डिम्पल है? यार वो है ना, वो मेरी सेटिंग कोनी हो रही, उसका बाप और उसके भाई आ गए रेलवे स्टेशन पे, और जा न तू एक बार। यार मेरा सर दुखै यार, मैं गोली लेके सोया था रात ने भी। यार अपने दोस्त खातर इतना कोनी कर सकता तू? यार कर देंदा सच्ची में यार, आज तबीयत डाउन लागे मन्ने। ठीक सै, काट दे बाबू, कर ले। अरे क्या हो गया तन्ने, कदे नाटे हो गया यार, गुस्सा करण लाग रहा। ठीक सै, काट दे। ठीक है भाई। बाबू, मन्ने तेरे खाते में 2000 रुपये गेरे थे, अर नू कही थी कि आराम तै आ जाइए। तड़के पहले तेरे ते किसने कही थी आण की, अर वो भी ट्रेन में आया फिर, अर ऊपर तै फोन और करो हो कि मेरे धोरे भाड़ा कोनी, लेण आ जा। वे रुपये कड़ै गए फिर? मैं बताऊंगा सच्ची बात बेबे, वो रुपये गए ठेका में, अर मन्ने बूझी ना तो नू बोल्या फालतू ना बोले, शेरनी का दूध पी रहा हूँ। चुप हो जा रे, फालतू बोलण लाग रहा। फालतू भी मैं बोलूंगा बाबू, गलती तो हम करण लाग रहे, फिर नू कह छुपा दे, छुपा कोनी करता मैं। ए बेटी, झूठ बोल रहे हो, रुपये पड़ गए थे, अर मैं तो रेल में नू आया, मका भाड़ा कम लागेगा, बस में तो 300-400 लाग गए, इब 50 रुपया में सधगी। बाबूजी, तेरे धोरे रुपये थे तो दुखी होणे की किसने कही तेरे ते, नू तो बता दे, वो भी रात ने चाल्या है। कोई बात नहीं फिर। शर्म कोनी आंदी, सारा बेइज्जती करवाणी। सारी बात बतानी जरूरी हो सबके सामने? अरे के कह मनीषा, मरवाण ली, बाबू के सोचेगा? वा बात तो ठीक सै, पर नू ना बेरा के घर ने किम्मे कोनी, के बना के दूँ ने, राशन लियाओ। राशन कोनी, मतलब? अरे चून और सब्जी ला दो, रोटी बना के खुआ दूंगी इनने। या बात मन्ने पहले ही बता सके थी, क्यों मेरी बेइज्जती करवाण लाग रही है? तो मन्ने के बेरा था कि तड़के पहले टपक जाएंगे, मैं सोची दिन में आऊंगी, इतने में ला के धर दूंगी। ठीक सै, जा तू, के सोचेंगे भीतर। और वो बाबू खातर ले आइयो। हाँ, समझ ले आऊंगा, ड्रिंक का जुगाड़ कर दूंगा। जा। ठीक सै। ठीक सै। सर सा दुखै रे। थोड़ी पिया कर, सर ही दुखेगा। ए, के बात होगी बाबू? ए, कुछ ना। कुण था ये छोरा? बाबू, यो मेरा दोस्त है और बहुत अच्छा लड़का है। मेरे गेल काम करया करे और मुसीबत आण में मेरी हेल्प भी करया करे। वा बात तो ठीक सै बेटी तेरी, पर तू कुंवारी छोरी है और यो आड़ै घर में रहे, तू अच्छा सा ना लागता थोड़ा सा। बाबू, उस बात की टेंशन मत ना ले, मकान मालिक गेल सारी बात हो रही है। अरे तू किसी बावली बात करे बाबू, यो छोरा मन्ने ठीक लागे, ठीक सै। अरे बेबे एकली रहवे है, जे किमे दिक्कत बाजी हो जा तो कौन संभाले? देखा आज कितनी बढ़िया बात करी मेरे भाई ने। ठीक है, तो मैं दुश्मन सूं बस। दुश्मन तो सै, 24 घंटे उतर दीसै कोनी कुआं। थम आड़ै आके भी शुरू हो गए के? नू बताओ एक बार, आड़ै तो रुक जाओ। नहीं, लंबा सफर था बेटा, क्यूकर टाइम पास होवे, दो घूंट ले ली थी। कित नै जी लिकड़दा तेरा, ठीक सै ना, मरदा, मर जा तो पैंडा छूटा म्हारा भी। बताऊं के तने? मर जा, मर जा। इसके बिना के हां, नू बताइए। सब ढूंढ में दारू की बास हो रही है, जाके देखिए। हाँ, ठीक सै तो, इब आड़ै एका मत ना करो। सबने नू लागे मैं बहुत अच्छा करता हूँ। पंजा दाब दे। तड़के जोत बत्ती करूँ जब भी गंगा जल का छिट्टा दे के करूँ हूँ। पंजा दाब दे, दर्द करे। पंजा दाब दे। थम तो पाणी भी कोनी मिलांदे जी। पाणी पुणी तो कुतरू मिलाया करा। बाबू, सबर होंदा होगा, एक बोतल तो पहली हो गया, इब या और शुरुआत कर रखी है। वाले पाछे पी लेगा को बारे, पहले उतर जा तो। यार, दे दे तो चुप साला। और ये पी के पड़ जा, बोल बाला, क्यों बेइज्जती करवाना रहा है? इस गिलास में और घाल दे, कोई बात ना, पी लेंगे, की बात है। अरे सुना है के? अरे कड़ै मरगी? क्या हो गया? पथरी का दर्द उठ रहा है। पवन ने बुला दे एक बार। फिर उठ गया दर्द? दिव्या ए, करिए छोरे धोरै फोन एक बार, देखिए क्यूकर तड़फण लाग रहा है। वो तो घर तै फोन है, काटा क्यों है? हाँ तो काट दिया ना, फ्लाइट मोड भी कर दिया, इब टेंशन खत्म, ये फोन ना होगा। काट दिया माँ। ये तो फिर मिला ले। स्विच ऑफ आवे है। वो कोनी पावै कदे टेम पकड़ना है। थम मन्नै अस्पताल में ले चलो, जी लिकड़न नै हो रहा है। माँ, फराटा धोरै मिलाऊं के फोन? ए फोन उसका आड़ै आग लागा है। मन्नै सजन बाणिया कै भेजा था, वो खल की बोरी ल्याण नै। तो बाबू ने लेके चालो। चल खड़े हो, उठिए, आराम तै उठिए। कर जीती। टाइम पर कदे नहीं पावा यो टिंगर, चाहे मर जावां इसका बामा में। चल। अरे तो कह के काम हो अगले ने, और बात तो कर लेने दे। हो रहा है काम कुम, मेरे बाबू आ रहे हैं ना, तो आड़ै बैठा रह चुप चाला। यार, तन्नै सारी बातां का बेरा है, आधा घंटा और डट जाऊंगा मैं, पौना घंटा डट जाऊंगा, घर नै तो मन्नै जाना ही पड़ेगा। क्यों बेइज्जती करान लाग रहे हो मेरी? हाँ, मैं मानूं, अपनी बात हुई थी कि तम रात नै आड़ै ना डटो, लेकिन किमे आड़ बेड़ भी हो जा, रुकना ही पड़ जा। जै आज चले गए ना, तो एक बात ध्यान रख लो, रिश्ते नाते खत्म करके जाओगे। थारी मर्जी है, तम के करो के नहीं। सै के किमे आराम इब? आराम है तो। माँ, आराम ही बिना ऑपरेशन कोनी हो, पित्त की थैली ये काटनी पड़ेगी। फिर बाट क्यां की देखो देवर जी, करवा दो ऑपरेशन। बाबू कितना परेशान हो रहा है, दर्द सहन कोनी होंदा यो। तन्नै तो कह दी हल्का समूह तै, रपिये चाहिए ऑपरेशन करवाण खातर, कड़ै तै ल्यावां? तो माँ, थारे बेटे की तनख्वाह आण लाग रही रे। उसका फोन मिला है भाभी, सांझ का मिलाण लाग रहा हूँ। अगला का खुद का ही भेद कोनी। ले, वो आ गया लाट साहब। आड़ै सुणे था के? के करणा है भाई वे? क्यों आ गया? सीधा तीन कंधा देणा जांदा। अरे, शर्म लिहाज सै के ना तेरै किमे? हाँ? काले काले कड़ कै जा रहा है, तन्नै न्यू कोनी दिखा घर में भी कोई हारी बीमारी आ जाएगी? माँ, जै इसकै शर्म लिहाज होंदी, तो लंगवाड़े की ढाल रातू फरार कोनी रहंदा। माणसां की ढाल कै बार समझा लिया, इब आपां नै इसकी जरूरत भी कोनी। भाई, तू कित्ते जा, कित्ते रह, तेरा म्हारा किम्मे लागा देगा कोनी। अर जिस दिन यो मर जाएगा, उस दिन एकला कंधा ठा के फूक आऊंगा। मन्नै जरूरत कोनी। अरे नू तो ना बोलो भाई, मन्नै के नू बेरा था अक गेल तै बाबू कै तकलीफ हो जाएगी। तन्नै तो घर क्यां की चिंता सै कोनी, चाहे तेरा भांवे कोई मरो और चाहे जियो, तू तो अपणा ऐश करदा हांडे। चलो मान ली, थमनै बेरा कोनी था, पर जब मैं फोन करण लाग रही थी, ठा तो लेंदे एक बार, थमनै तो फोन काट दिया, ऊपर तै स्विच ऑफ और करके बैठ गए। वो तो फोन की है ना, बैटरी खराब हो रही है और स्विच ऑफ ज्यादा हो गया। फिर भाई, नंबर याद कोनी किसे का, मेरा याद कोनी, भाभी का याद कोनी, अक बाबू का याद कोनी। तेरा ही तो फोन स्विच ऑफ होया था, पर बाज्या तो था एक बारे। अरे वो काम में कंपनी को उलझ हो रहा था। रहण दे, रहण दे, तेरा सारा बेरा पाट लिया। डिम्पल धोरै फोन कर लिया था, राकेश धोरै कर लिया था, अर खुद तेरी कंपनी में जा आया। यो कंपनी में बतांदे कोनी इसनै। थम साची क्यों ना बता दो, कड़ै थे अर कड़ै नी? यो अपणी अय्याशी करदा हांडै भाभी। अरे भाई, हाथ जोड़ूं हूँ, हमनै कोनी तेरी जरूरत है, तू चल्या जा आड़ै तै, मैं भी अपणी पढ़ाई छोड़ूं हूँ। अर आज तै मेरे घर की जिम्मेदारी मैं अपणे कंधे उठाऊंगा, मैं आप संभाल लूंगा। कदे जिंदगी में मुड़ के ना देखिए इस घर कानी। यो ही दिन देखणा बाकी रह रहा था। देख ले, इब भी इसकै शर्म हो तो आंख्यां में, टुड़क टुड़क चाल पड़्या, न्यू नी मेरा बाप नै संभाल ल्यूं। अगला चाहवै था माँ या ए बात, राख राखी होगी कोई बाहर नै, रहूगा उसके धोरै आराम तै, जिंदगी तो भाभी खराब होगी। समझाया करदा था हरते ही, यो गलत राह पर चल रहा है। इसी भी के बात होगी जो अर्जेंट में फोन करके बुला लिया? अरे बात इसी ए होगी, बस मैं तेरे तै मिल कोनी सकदा। मिल कोनी सकते? पर क्यों? तम पहले बात बताओ। अर ऊं भी घर नै कोनी आ सको थे, फोन पर फोन करण लाग रहे हो। अरे घर नै क्यूकर आ सकूं था, तेरा बाप भी है, तेरा भाई भी है, आड़ै कोए जरूरी बात करणी है। इसी भी के बात होगी जो घर नै ना बात कर सकते अर आड़ै बुलाई हूँ? चल बता, इब के बात है? देख मनीषा, गुस्से में ना होइए जमा भी, ठंडे दिमाग तै सोच। हाँ तो बताओ तो फिर के बात है? जिस टाइम तन्नै फोन काट्या, मेरा फोन आया था, मेरा बाप को बहुत ज्यादा तकलीफ हो रही थी। और आत्मा की बताऊं, इब तेरा मेरा साथ उरै तै ही था। मैं कोनी जी सकता तेरे गेली, या दोहरी जिंदगी कोनी कटै मेरे पै। इसी के बात करण लाग रहे हो थम? अर थमनै बेरा है ना, मैं थारे बिना रह ना सकती। बात सुन, देख, वैसे तो हाथ लाण का मैं जिब तन्नै चाहंदा ए नहीं, तो हाथ में टच भी नहीं करना चाहिए। नू बता, अगर मैं मर जाऊंगा, तो फिर तू सुख तै रह लेगी? किसी बात करण लाग रहे हो थम? क्यों मरोगे? मरो थारे दुश्मन। तो मैं परेशान हो, के करूंगा? उरै नै तो तू मन्नै नू कह आकड़ा रह, अर नू नै घर के तंग करण लाग रहे हैं, के करूं तो मैं? तो मैं के करूं? मेरी भी सलाह घाल द्यो, मन्नै के करना चाहिए सिचुएशन में? तू किसे तै भी, जो अच्छा परिवार का लड़का हो, उसतै शादी कर ले, बस या रिलेशन अपणी आड़ै खत्म कर दे। मतलब तो के कहना चाहो हो कि मैं थारे तै प्यार ना करती या थम मेरे तै प्यार ना करते? इस बात का मन्नै बेरा है, थम मेरे बिना ना रह सकते और मैं भी थारे बिना रह ना सकती। लेकिन मेरी मजबूरी समझ तू, अगर मैं शादीशुदा नहीं होंदा ना, तो तन्नै घर नै ले जाऊं रे। चाल, मन्नै तेरी सारी बात मान ली, पर मन्नै एक तेरे नाम का बाळक चाहिए। अरे पढ़ी लिखी हो कै नै मूर्ख आली बात करै है, नू थोड़ी होया करै। लोग के कहेंगे तन्नै यार, अक या कुंवारी माँ बन गई, नू जिंदगी ना कटै तेरी। मन्नै दुनिया तै किमे ना लेणा, मन्नै सिर्फ तेरे तै मतलब है, ना कि दुनिया तै। अर जै मेरी या बात नहीं मान सकै ना तो मन्नै जहर ला के दे दे। मन्नै इसी जिंदगी जीणी कि नहीं। तू यार किसी बात करण लाग रही है, मेरी बात सुन। मन्नै किमे ना सुणना। देख, दोनों बात मन्नै तेरे आगे धर दी हैं, या तो मन्नै तेरे नाम का बाळक दे दे, या मन्नै जहर ला के दे दे। अर मैं देख, झोली करके मांगू, या बात मान ले मेरी। रुक जा यार, के करण लाग रही मनीषा? तो और के करूं मैं? मेरा भी तो किमे समाधान घाल। तन्नै बेरा ना, मैं तेरे बिना ना रह सकती। जो मान ले मैं तेरे ती बाळक दे दूंगा, फिर तू मेरी जिंदगी चली जागी? हाँ, मैं कदे अपनी शक्ल भी नहीं दिखाऊंगी तन्नै, तेरे तै बहुत दूर चली जाऊंगी। बस उस टाबर के सहारे अपनी पूरी जिंदगी काट लूंगी, उसमें तेरी छवि देखूंगी, तन्नै महसूस करूंगी। इतना सच्चा प्यार करे यार मेरे तै तू। ठीक सै, तो इब तो मैं घर नै जाऊँ। जो मेरे भाई नै बोल बोले हैं ना, वो दिल नै नू चीर गे। मेरा के बोल्या, बोले इस घर में ना बड़िए, जै बाप मरेगा ना, तो कंधा मैं अपने आप दे लूंगा। सोच, कितनी बड़ी बात कही उसने। थारी लेकिन बात ठीक है, लेकिन मेरी बात पर गौर करियो। ठीक सै, कोई दिक्कत कोनी, मैं आऊंगा तेरे धोरै, ठीक सै? इब तो जा तू घर नै। और सुन, आज तै पाछी या बात ना कहिए, और ना दिमाग में लाइए। ठीक। हाँ, मैं जहर खा के मर जाऊंगी, पागल सी। पवन। ए बेबे, कड़े जा है, के काम हो गया? पवन ने बोल। कौन है तू? तो उसने तो बोल, फिर तो बताऊंगी कौन हूँ मैं। ना सुने के? सुने सै? क्यों किलकम किलका हो रही है, के बात है? हाँ बेबे। ये बताओगी माँ। बोले, के काम था पवन तै? कड़ा है थारा छोरा? बुलाइए एक बे। आड़े है म्हारा छोरा, हमने बता दो किमे काम है। हाँ तो कड़ा लको रख्या छे? हम उसने जीता कोनी मार दे, एक बार म्हारे सामने ला दो। यो आ गया। मैं तेरे के कही थी, अपनी बात अपना घर ते नहीं पूछनी चाहिए। आगी, दिखा दिया अपना असली रंग। रंग ते तू दिखाण लाग रहा सै। मेरी छोरी गैल तने झूठे वादे करे, इसकी जिंदगी बर्बाद कर दी। अर इब आड़ै आ गया अपने घर ने। मन्ने झूठे वादे कोनी करे, मन्ने इसती बता दी थी अक मैं शादीशुदा हूँ। इसमें मेरी क्या गलती है? म्हारी सारी बात हो रही थी। अरे बोलती कोनी, बोले, चुप क्यों है? के बोलूं? बोलण जोगी छोड़ी हूँ के तने मैं? और तने तो 2 मिनट में कह दी कि इस बालक ने लेकर किते चली जा। कित जाऊं मैं? तेरा पाप है यो, तू देखेगा इसने। अरे तन्ने तो कही थी। मैंने क्या कही थी? इसी कौन सी छोरी है जो अपनी इज्जत पे खिलवाड़ करवाओगी और चुपचाप बैठ जाएगी फिर? जो या कहन लाग रही है, वो सच सै के? बोल! के यो ही ओवरटाइम था तेरा? सच है यो। तू इस रांड के रात काली करा करदा। तन्ने मेरे प्यार पे इतना सा भरोसा कोन था के? कड़ै कमी रह गई थी, तन्ने मेरे विश्वास का टोला काट दिया। होगी मेरे पे गलती। इसने तू गलती कह है? मनीषा, चली जा तू, क्यों रख पे खड़ा खड़ा खड़ी ला रही है? देख, चली जा। मैं कहा करता सारां ती, यो गलत चाल रहा है, मेरी किसे ने नहीं मानी। तो हमने के बेरा था, यो ये खटे करेगा। तेरा बेटी, तन्ने किते जाण की जरूरत कोनी। इसने यो पाप करया है ना, तो सजा भी भुगतनी पड़ेगी। ताऊ, इंसाफ मेरा यो ही है कि मैं भी इस घर में रहूंगी और मन्ने यो बालक भी नहीं करा पवन कि मैं कानूनी तौर पे तेरे गेल रह सकूं। मनीषा, इतना बड़ा धोखा! उस दिन तो तै न्यू कह थी अक मैं सच्चा प्यार करूं तेरे तै, और आज के कह है? मन्ने तू ज्यां तै मजबूर करया था, यो पेट में बालक हो जाएगा और फेर कानूनी तौर पर मैं आड़ै रह लूंगी। विश्वास कोनी होंदा। और डिम्पल, तू सही कह था, अक तेरा रह भरे परिवार नै नहीं उजाड़ देगी रै। पर एक बात और भी कही थी, मैं तेरा साथ कद्दे कोन छोड़ूं। इब किमे कोनी हो सकता डिम्पल, ये तो सब किमे उजड़ गया भाई। देख, नूने दिव्या खड़ी है, उरली बन्ने या खड़ी है, मैं कौन से कुएं में पड़ूं? इतना धोखे का प्यार थोड़ी होया करे। बस टेंशन ना ले। हॉस्पिटल में के करण गई थी तू? मैं हॉस्पिटल कद चल गई? अच्छा, डॉक्टर मेरा दोस्त है, उसने सारी बात बता दी मेरे ती। और सुन, जो भी रिपोर्ट थी इस फोन में है, दिखाऊं? देख, देख, दिख गई। इब नू कर, आड़े तै चली जा, ना 420 के केस में इसा फंसाऊंगा, तेरा समझ में ना आओगी। डिम्पल, इसके पेट में तो बालक था, या झूठी रिपोर्ट किस तरह बनी? अच्छा, तेरा दोस्त हूँ, साथ तो निभाना पड़े। देख, आपां ने कोल्ड ड्रिंक पी थी इसके गेली, क्या होया था? पवन, मैं इस छोरी ने गलत समझा करदा, लेकिन या तो तेरी खातर लॉयल है, शरीफ छोरी है यार। भाई, मैं तन्ने कहूँ था रे, वास्तव में तै सच्चा प्यार करे है, है ना मनीषा? हाँ, बिल्कुल, इसमें कोई शक है? बस, लेकिन यार, मैं भी के करूँ, देख, मेरी मजबूरी समझिए। ये बालक जरूर तेरे पेट में, मेरा छोड़ के जाना जी कोन करदा। लेकिन ये जो समाज के रीति रिवाज हैं, उन तै तो मन्ने जाना पड़ा छोड़ के ना। तन्ने कही थी, देख, मन्ने गलत ना समझिए। हाँ, मन्ने बेरा है, मैं सारी बात समझूँ हूँ। फिर मैं कौन सा थारे पे दबाव दे रही हूँ? देख लिया डिम्पल, नू करे, वो ठंडा लिया, फ्रिज में, तेरे खातर कोन ल्याए? हाँ, ले आऊँ मैं। किसी बात करे, मैं ले आऊंगा यार, तेरा भाई हूँ छोटा। तुम क्यों परेशान हो? ना ना, इसमें परेशानी की बात है? एक बात बताऊं तने? हाँ। ये मेरा दोस्त कोनी, जिगर का टुकड़ा है। वास्तव में ना, जिब भी मैं कोई विपता में हूँ ना, इसके धोरै जाके बैठ जाऊँ। और एक जिस तरह आशिक हो है ना, मैं वो आके दिल खोल के धर दिया करे। मैं सारी किताब अपनी जिंदगी की इसके आगे धर राखी है। इसने मेरा पल पल का बेरा है, मैं कित रहूँ हूँ, मेरी कितनी तनख्वाह है, के करूँ हूँ। दोस्ती का वास्तव में इसने फर्ज निभाओ है। वो तो बेरा लाग गया बात तै। और कदे भी कोई दिक्कत हो जाए ना, तो इसके धोरै फोन मार दिए, अक पवन तै हाण कोन पार, तू आ जा, उसे टाइम खड़ा पाओगा यो। मन्ने विश्वास है इस पर। ठीक है, कई बार लगा दी मैंने। अरे लिया, के बात होगी? अरे घालन लग गया था यार। अच्छा, अच्छा। ले पकड़। मैं देखी बिना बात में परेशान होगी। परला पकड़ तू। सर। लो। पी ले, इब धरी बैठी रहेगी। चेस कोन करेगे? या के दारू है यार? अरे दारू है अपना खातर तो। पी लो। भाई, बहुत बहुत धन्यवाद तेरा। अरे तेरा दोस्त तेरे गेल ही खड़ा था उस दिन भी और आज भी। नुए झूठ बोल के ल्याई थी के म्हारे ती आड़े? अरे या नौकरी करया करदी के? म्हारी इज्जत उठा ली है। भाई। अरे सारी गलती मेरी दारू की सै, मन्ने संभाली कोन्या या। या रुपये भेजती रही अर मैं पीता रहा। यो तमाशा आड़ै ना करो, बाहर जाके करो। घर नै ढकले। अरे बाबू, आज तो नौकरी बंद इसकी, भूखे मर जावांगे। बाबू। मेरे तै माफी मांगण की जरूरत कोन्या, थमने लक्ष्मण जिसे भाई पे उंगली उठाई थी, अपना चरित्र में कोनी झांका। भाभी, गलती इंसान ए करया करे, लेकिन माफ कर दे, उस तै बड्डा कोई कोनी होंदा। अरे इसी गलती होया करे डिम्पल, ब्याह था यो, इसने शर्म कोनी आई है। माँ, देख, मन्नै कोनी बेरा था अक मैं इतना गलत हो सकूँ हूँ। अर एक समुंदर में मच्छी फंस जाया करे जाल का में, नू मैं फंस गया। मन्नै इसतै एक बार कोनी, कई बार कही, अक तू मेरा पैंडा छोड़ दे। तो म्हारा तो मुंह माथा फूक सका था, अक मेरे गेल या बात हो रही है। 70 ढाल के समाधान है, तेरा बाप पागल कोनी, धोले आ रे इसके सर पे। बाबू, माँ, कर दो माफ मन्नै। सैनी, इंसान पे होया करे गलती, कोनी करो मेरे तै बात तम, कोनी माफ करो। ठीक सै, मैं किमे खा पी के मर जाऊं। एक गलती पहली कर दी, दूसरी फेर करण चाल पड़या। मेरी बात सुन ले कान खोल के, या पहली और आखिरी गलती है। तमने कोनी मरना पड़ेगा ना तो बाद में मैं मर जांगी। ठीक है बेटा, संभाल ले घर ने। ठीक सै। अर डिम्पल बरगे दोस्त मेरे धोरै हो तो के हो सकै मेरा? इसका भला हो, बचा दिया। ठीक है बा डिम्पल, बहुत एहसानमंद हूँ मैं तेरा। एहसान किस चीज का? भाई हूँ छोटा तेरा यार। चल तो चाय पी के जाइए। बिल्कुल। आ जाओ। राम राम दोस्तों, वीडियो तो हमने देख ली होगी, अपने समाज में इस तरह हो रहा है। और मैं नाम तो के ल्यूँ, एक महाराज है, वो मतलब बहुत उच्च क्वालिटी के महाराज है, संत हैं। उन्होंने छोटी सी एक टिप्पणी करी थी, जो ये रिलेशनशिप है ना, एक मतलब हम एक सब्जी खावां और बार बार में बदल बदल के सब्जी खावां ना, उदाहरण के तौर पर देसी बतावां तो आदमी की आदत बिगड़ ज्या है। जिस तरह मेरा ये रोल था, देखो भाई, गृहस्थ आश्रम चलना चाहिए हृदय बीच उमंग भर के, और बिना मोक्ष मर जाएगी बावली, श्री लख्मीचंद नै तंग करके। राम समझ कर पति की सेवा, के फल लग सै बेल बिना। देखो, जो माँ बाप मान ले घरवाली देख दे है, आप अपना जीवन आराम से उसके लिए व्यतीत करो। और शास्त्र में लिख रखा है, जो अपना कार्य है ना, जिस तरह मान ले गृहस्थी जीवन है या जीवन साथी है, उसके साथ आप ईमानदारी से रहोगे ना, विश्वास की जिंदगी से, तो वो भक्ति है, इस तरह भी मोक्ष प्राप्त हो सके है। और जिस तरह हमारे नाटक बनावां हां, ईमानदारी से हम अगर अपने जीवन में सच्चाई से ही आईने की तरह साफ है ना, सच्चे हैं, तो ये भी हमारी ड्यूटी परमात्मा ने ही लगा रखी है। और वैसे ही पूछे ना, जो हमारी ड्यूटी परमात्मा ने दे रखी है ना, हम तो कति पंजिया के ताणे हो रहे हैं। इतनी शिक्षा की वीडियो, इतनी एक तै एक बढ़ के बनाई है भाई, म्हारे हिसाब से तो हम सही बढ़िया बनावां हां, थम कमेंट करके बताइयो। और भाई, कई जिस तरह के माँ बाप हो ज्या हैं, वो खाली उननै मतलब नशा तै मतलब है, दारू पी ली, कित पड़े हैं कित नहीं, बालक नौकरी की बहाने कित हांडै है, थमने देख भी लिया होगा। खाली इसनै एक पीसा तै मतलब था अपने बालक का नहीं। शिक्षा वैसे बड़ी होगी। एक छोटी सी बात और बताऊँ हूँ, जिस तरह बालक छोरी हो है ना, और फौज में फौजी की तैयारी हो है, नुए बालक की तैयारी करनी पड़े है, ढंग ढंग पर देख रेख करनी पड़े है, ठीक है। और भाई, थमने ये वीडियो किसी लगी, कमेंट करके थम जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत। जय श्री श्याम।